सिंधनी वार्तानी वात किवें करूं, सिंधनी वार्तानी वात किवें करूं, ए तो मने एवें लागे जीवें मने मारो प्रेमी लागे, अने मारे प्रेमीरी प्रीत मने एवें लागे जीवें मने मारी सिंध लागे। दोस्तों, अॼोकी इन रूह रचना में शामिल दोस्तन में काबिल इज़्ज़त साईं अली बख्श नूनारी साहब, एहतराम लायक साईं हाजी शफी मोहम्मद भट्टी साहब, वाजबल एहतराम प्रोफेसर साईं अलारनू दर्स साहब, इज़्ज़त लायक साईं डॉक्टर हालम सिंह भट्टी साहब, काबिल एहतराम प्रोफेसर साईं अब्दुल रज़ाक हालेपोटो साहब, प्यारो जान मोहम्मद लगारी साहब ऐं आऊं ख़ालिक दर्स। असीं मुखातिब आहियूं अवां सां राजा तैयब दर्स हाउस टंडो मामन खान मां। अवां जी नज़र शंकर सागर जा बोल। तुंहिंजो अर्श रंगी आंचल मूंखे ॾाढो वणी वियो आ, तुंहिंजो अर्श रंगी आंचल मूंखे ॾाढो वणी वियो आ, चंड ककरनि मां निकतल मूंखे ॾाढो वणी वियो आ, तुंहिंजो अर्श रंगी आंचल मूंखे ॾाढो वणी वियो आ, चंड ककरनि मां निकतल मूंखे ॾाढो वणी वियो आ, मदहोश करे वई आ तुंहिंजे ज़ुल्फ़नि जी ख़ुशबू, मदहोश करे वई आ तुंहिंजे ज़ुल्फ़नि जी ख़ुशबू, अञा ज़हन में पई गूंजे तुंहिंजे गुफ़्तनि जी ख़ुशबू, हर ख़्वाब नशे में बुॾल मूंखे ॾाढो वणी वियो आ, हर ख़्वाब नशे में बुॾल मूंखे ॾाढो वणी वियो आ, चंड ककरनि मां निकतल मूंखे ॾाढो वणी वियो आ, तुंहिंजो अर्श रंगी आंचल मूंखे ॾाढो वणी वियो आ, चंड ककरनि मां निकतल मूंखे ॾाढो वणी वियो आ। दुनिया में असां एॾो ॿिए कंहिंखे न चाहियो आ, दुनिया में असां एॾो ॿिए कंहिंखे न चाहियो आ, तोखे मन जे मंदर जो भॻवान बणायो आ, तोखे मन जे मंदर जो भॻवान बणायो आ, जीवन जो अमर हर पल मूंखे ॾाढो वणी वियो आ, जीवन जो अमर हर पल मूंखे ॾाढो वणी वियो आ, चंड ककरनि मां निकतल मूंखे ॾाढो वणी वियो आ, तुंहिंजो अर्श रंगी आंचल मूंखे ॾाढो वणी वियो आ, चंड ककरनि मां निकतल मूंखे ॾाढो वणी वियो आ। जॾहिं सागर सुर छेड़ा तो साथ ॾिनो सुर में, जॾहिं सागर सुर छेड़ा तो साथ ॾिनो सुर में, मेहंदीअ जी महफ़िल हुई तो रक़्स कयो गुर में, मेहंदीअ जी महफ़िल हुई तो रक़्स कयो गुर में, तुंहिंजे रक़्स में हो तरनम मूंखे ॾाढो वणी वियो आ, तुंहिंजे रक़्स में हो सरगम मूंखे ॾाढो वणी वियो आ, चंड ककरनि मां निकतल मूंखे ॾाढो वणी वियो आ, तुंहिंजो अर्श रंगी आंचल मूंखे ॾाढो वणी वियो आ, चंड ककरनि मां निकतल मूंखे ॾाढो वणी वियो आ।